ଖାଉନ ଖାଲି ଚୋକଡ଼ ପକେଇଲେ ଖାଇବୁ ନହେଲେ ଖାଇବୁ ଖାବା ତୋ ପଛରେ କିଏ ନାଗିବ ଇଏ କଣ ରସଗୋଲା ଦଉନୁ ଗୋଟେ ମୁଁ ଖାଇ ସେଥିରୁ ଏମିତି କଣ ଲାଗୁଛି କୋଉଠୁ ଆଣିଲୁ ଲାଗୁ କଲିକତାରୁ ଆମ ଓଡିଶାରେ କଣ ରସଗୋଲା ନଥିଲା ତୁ କଲିକତାରୁ ଆଣିକି ଆଇଛୁ ମୁଁ ତୋ ପାଇଁ ନେଇକି ଆସିଥିଲି ଖେଚଡ଼ ମାଇକିନା ସମୁଦ୍ର ପଡିକା ବନ୍ଦର ମୋର ଜାହାଜ ବୁଡିଛି କେତେ ଆଜିକାଲିକା ରିଲ ସୁଟ କି ଜବାବ ଦଉଛି ମତେ ମରୁଛୁ ଖାଉନ କାହିଁ ସେମିତି ହଉଛୁ ଖା ଖା ସାଙ୍ଗ ସାଙ୍ଗ ସୁନନ୍ଦା ଆସିଛି କଣ କହୁଛୁ ସତରେ ଆରେ ମୁଁ ନିଜ ଆଖିରେ ଦେଖିକି ପୁରା ଆସିଲି କେମିତି କଣ ଦେଖାଉଛି ଆଗ ଅପେକ୍ଷା ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖାଉଛି ଆଉ ଡେରି କର ନା ସାଇକେଲ ଚାଲ ଚାଲ ଏ ଉଠାଣିଟା ଖାଲି ଉଠି ଯାଉ ତାପରେ ବସି ମର କେତେବେଳେ ଆଇଲୁ ଏବେ ଜଷ୍ଟ କେମିତି ଅଛୁ ଭଲ ଅଛି ଆରେ ମୋ କଥା ତ ଶୁଣ କେମିତି ଅଣଦେଖା କଣ ପାଇଁ କରୁଛୁ ତୋର ମୋର ଆଜି ଏତେ ଦିନ ପରେ ଦେଖା ହେଇଛେ ତୋର ମୋ ସାଙ୍ଗେ ଟିକେ କଥା ହେବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉନି देख तो मो भितर जहाँ भी थिले ना से बहुत पुराना कथा आ एमितिरे मु कलकत्ता जाके मो लाइफ सेट कर सले आ मोर बहुत भलो स्टैंडर्ड तो बोली मफसली पिला से तो एई काहा को गाउले मफसली बोली कहलु ए तू चुप रह सेतळे पिला बिलरे मूल लागी तो पई रुपार पाउंज जानथिला सेतळे कोन ये गाउले मफसली नथिला अरे पानी नाही नाळे रे छतु फुटिलानी चाळे रे तो बागिया झियो को मो सांग रखे ता बाळे रे देखि लगी ओते औ तो सांगो ए जा जा ते देखि कते भोर पाए बार छाड़े डाली नाच में संगो से टोकी तते बोल पानो ए टंका को बोल पाउती अरे ये दुनिया रो नियम होजी एया जोडी टंका सेठी भल पाइबा भाई बदली गला से सेटा मते कष्ट लागुन जे दिन मोर धरिकी चलथला से आउ कार धरिकी चलिबो कोन होला आ तो तू कौन भाबुतलु की निशा रे अछि ना अलगा दिन से मुंडे रे पसी गला कोन टिके कम अरे छाड़ से गला अरे से दिन गां रो जियो तिला पोखरी तुटरे हळदी माखी होतला एबे पूरा कलिकता रे रहउची बॉडी लोशन घसी होउची तू ठीक कहलु सांग अरे जोठी लागुची बॉडी लोशन सिटी कोन काम करबे कालिया ऋतिक लोशन तू सोलाटा भी ठीक कथा कहउची तू पूरा कालियाटा तुबे सळा मु ताको केमिति कोन करिके गां रे गोडा हाथ धरिके ताको मनै देई था କିନ୍ତୁ तू सळाटा ताको बाळ ताळ देखै सब बंड रु कर देलु कहल ओसे मो मुह को जाइबो छाड़ संग जा हबा कथा तो हेसैलानी जल्दी जल्दी उठा राती हेलानी हमो पुनी दूर बाट जिबार अछि हला मत निशा हिस ना तू बसु बस साइकल को नि जाई ए जीवने मो जीवने हस नाही लुह खाली निशा विश्व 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 टिके टिके रो कौन लगे मुत्त माइलानी जीवर रहुनी एठू घर गले मुतिया कौन मुत माइले घर जाए आ जाई पारिनी एडी सार दे आउ मो तो हांडी टाइप गड़ी गड़ी आउची 10 हांडी ना कौन अरे विश्व कौन रे अरे रसगोला खाइबु कि रे मु रसगोला खाइबि रसगोला खाइले सेंतरे मते निशा मते जबर निशा अरे सत्य रे पूरा हांडीटा गड़ी गड़ी आइला बुझिलु ताकू खोल देला बेलकू देखुनु खाली रसगोला जो दिन निशा खाइले साला आबुल ताबुल गपु तू खाइबु नै तो ठीक अछि मु खाइबु से रसगोला खा सिंगा भी पी और बार बार फोन आइला मुति क्या सिपोनो सिपोनो सिपोनो
ଦେଖେ ଗାଣ୍ଡି ମସ୍ତାନି କଣ ନାହିଁ ଲୁଚ କାଳି ଖେଳିବାକୁ ମୋ ପାଖେ ସମୟ ନାହିଁ। ସିପୁ ସିପୁନୁ ସିପୁନୁ ଆରେ ରାତି ଅଧିକା ହେଲା ଲୁଚ କାଳି ଖେଳନା ରେ ସିପୁନୁ। ସିପୁନୁ ଆରେ କୋଉଠି ଅଛୁ ଆସରେ ସିପୁନୁ। କାଣ୍ଡି ଫାଟିଗଲାଣି ରେ ସିପୁନୁ। ଏ ଶହଟାକୁ ଆଣିକି ନାମ ନେବି ଫୋନ ଲଗା। ଫୋନଟା କଣ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ହିଁ ରହୁଛି। ମୁତିଲା ବେଳେ ପଡିଗଲା ନା। ଆରେ ତୁ କହିଲେ ତ ଆମେ କଣ ଜାଣିବୁ? ବାବା ସେମିତି କାହିଁ ଅଧୈର୍ଯ୍ୟ ହଉଛୁ? ତୁ ସେଟା ଗୋଟେ କଥାଟା ଖୋଲିକିରି କହିଲେ ଆମେ ତାର କଣ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବା। ମୋର ମୋ ସାଙ୍ଗରୁ ସାଇକେଲରେ ଆସୁଥିଲୁ ରାତିରେ। ମୋ ସାଙ୍ଗକୁ ମୁତ ମାରିଲା। ସେ ମୁତିଆକୁ ଗଲା ଗୋଟେ ହାଣ୍ଡିଟାଏ ଗଡି ଗଡିକି ଆସିଲା। ତା ଭିତରୁ ରସଗୋଲା ବାହାରିଲା। ମୁଁ ହଠାତ୍ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋ ସାଙ୍ଗ ଗାଏବ। ତା ମୋବାଇଲ ପଡିଥିଲା। ମୁଁ ତା ମୋବାଇଲକୁ ଉଠେଇଲି। ମୁଁ ତା ମୋବାଇଲକୁ ଉଠେଇ ଦେଖିଲା ବେଳକୁ ମୋ ସାମ୍ନାରେ ଗୋଟେ